स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। आज के ये स्पेशल रिपोर्ट बा भोजपुरी के सुपरहिट गायक व अभिनेता प्रमोद प्रेमी यादव और कनक पांडे के ओर से। वीडियो शुरू करे से पहले आप सभी के बता दी कि वीडियो पसंद आई तो वीडियो के लाइक कर दें, शेयर कर दें। भोजपुरी के सुपरहिट गायक व अभिनेता प्रमोद प्रेमी यादव और कनक पांडे के आप सभी के बीच में बहुत ही शानदार और जबरदस्त देशभक्ति फिल्म आवे वाला बा, जौना फिल्म के नाम बा बोलो गर्व से वंदे मातरम। ये फिल्म के फर्स्ट लुक पोस्टर सोशल मीडिया के माध्यम से रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप लोग स्क्रीन पर देख सकतनी। ई फिल्म के लेके आप सब खातिर बहुत बड़का खुशखबरी बा। आप लोग के बता दी कि ये फिल्म के एडिटिंग और डबिंग के काम कंप्लीट हो चुकल बा और ये फिल्म आप सभी के बीच में बहुत ही जल्द रिलीज कल जाई। इस फिल्म के लीड रोल में आप सभी के प्रमोद प्रेमी यादव, कनक पांडे, शशांक मुन्ना तूफानी नजर आई हैं। ई फिल्म के प्रोड्यूस कैले बड़े चंदन चौधरी जी और ई फिल्म के डायरेक्ट भी चंदन चौधरी जी ही कैले बड़े। तो आप लोग कमेंट में बताएं कि आप लोग के प्रमोद प्रेमी यादव के आवे वाला फिल्म के फर्स्ट लुक पोस्टर कैसन लागल और कितना लोग ई फिल्म के इंतजार कर रहल बा। तो आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप सभी के पसंद आयल होई। वीडियो के देखे खातिर आप सभी के बहुत बहुत धन्यवाद। अगर वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर करी, कमेंट करी और चैनल पर नया बानी तो भोजपुरी सिनेमा से जुड़ल सभी खबर सबसे पहले और बिल्कुल फ्री में देखे खातिर हमनी के चैनल के सब्सक्राइब कर ली और घंटी के बटन के दबा के नोटिफिकेशन के ऑल कर दी, ताकि हमनी के सभी वीडियो आप तक सबसे पहले पहुँचे।